शराब पीथे लोगन, सबो झन देखथे शराब पीथे, त उंखर मुंह सही नहीं चले। त मैं वो बोलइया मन से पूछना चाहत हूँ, जब वो शराब पीथे त उंखर मुंह सुघर नहीं चले, त फिर वो गाड़ी ह कइसे चल जी? ओमन तो नशा में हे ना, उंखर गाड़ी ह नहीं चले। शराबबंदी के मांग हे। शराबबंदी जब अभी छत्तीसगढ़ में बीजेपी, कांग्रेस अउ अदर अदर पार्टी हे, लेकिन बीजेपी के जब सरकार आथे त कांग्रेस ऊपर आरोप लगाथे, कांग्रेस के सरकार आथे त बीजेपी ऊपर आरोप लगाथे। उंखर प्रवक्ता मन अइसने बोलथे कि महतारी वंदन दे देहन त दारू भट्टी भी खोलबो, अउ बिजली बिल महंगा भी करबो। ओमन डायरेक्ट बोलत हे, इंगे तो यूट्यूब में मिल जाही आप ला वीडियो खोजहू त। मतलब सीधा सीधा बोला। सीधा सीधा, अगर महतारी वंदन देथन त भाई लेथन, त अगर महतारी वंदन देथन त लेबो भी। भाजपाई अउ कांग्रेसाई चोर चोर मौसेरे भाई, एमन दोनों एके भाई हे। छत्तीसगढ़ हा तीसरा ऑप्शन खोजत हे, वो हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी। जोहार छत्तीसगढ़ पार्टी जेन दिन सरकार बनही, तुरंत बटन दबही शराबबंदी बर।